भोजपुरी के सुपर डुपर जोड़ी दिनेश लाल निरहुआ और अम्रपाली दुबे के बा। आई ई जोड़ी भोजपुरिया दर्शक के काफी पसंद भी आवेला। ई जोड़ी भोजपुरिया दर्शक के अब तक सब जोड़ी से ज्यादा हिट फिल्म दे चुकल बा, लेकिन अतना हिट फिल्म दिनेश लाल निरहुआ के साथ कैला के बाद भी आज तक अम्रपाली दुबे ई ना कहली कि निरहुआ पसंद बाड़े। उनका से पूछला पर कबो इहे कहली कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और बॉलीवुड के दबंग स्टार सलमान खान पसंद बाड़े। ई बात सुन के भोजपुरिया दर्शक के काफी अच्छा भी लागल और कुछ लोग के दिक्कत भी भइल। उ कहेलन कि आखिर निरहुआ भी तो भोजपुरिया के सलमान खान ही मानल जाले और आज निरहुआ के चलते ही अम्रपाली दुबे के इतना बड़ नाम बा। खैर उ तो मेहनत के बल पर भी अपन नाम पा लेती, लेकिन इतना नाम मिलित कि ना मिलित ई तो समय ही बताई। एकरा बाद सब कोई के अलग अलग पसंद बा, लेकिन एगो और बात बाकी निरहुआ के अम्रपाली दुबे पर कोई बात पसंद खाती एतराज ना रहेला। काहे से कि निरहुआ कई बार सलमान खान से मिल चुकल बने, लेकिन आज तक उनका से कोनो दिक्कत ना भई। साथ ही अम्रपाली दुबे के सपना पूरा कर दिहले सलमान खान से मिला के। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।